हाँ, हेलो। हाँ बेटी, हाँ म्हारी लाडो बेटी। अरे म्हारी लाडो बेटी, म्हारी प्यारी प्यारी बेटी, तू कई कर री है, हैं? अरे हाँ सुण, देख, थने ठा है मैं थारे वास्ते कई भेज री हूँ। थारे वास्ते मैं म्हारे हाथों गूंद गिरी और बिदामां रा लाडू बणाया हूँ। हाँ, कई कह्यो? नहीं, मैं थारे भाई रे हाथे भेजूला। और म्हारी बात सुण, किणी ने ठा नी पड़ेला, और तू भी किणी ने कीजे मती। ठीक है, मैं थारे भाई रे हाथे भेजूला के? नहीं, नहीं, थारे भाई ने भोजी ने किणी ने ठा नहीं है। अरे हाँ, मैं कपड़ा रे बीच में घालन भेजूला। और हाँ सुण, मैं नी रुपया री गड्डी भी भेजूला थारे। कपड़ा रे बीचे घाल, लाडू गूंद गिरी रा न बिदाम रा, रुपया री गड्डी बीचे घालन भेजूला। और थारे भाई ने केवूला उठे देन आ जा। हाँ, नहीं, थारे भाई ने कीं नी बताऊँ, मैं चुपचाप भेजूला। और हाँ, तू थारे हासू ने जरूर कहीजे हो, वेने खवाईजे कि देखो म्हारे पीर ऊं भेजिया है। देखो, हाँ, कहीजे, देखो म्हारी माँ म्हारे पीर ऊं कितो माल भेजियो है, रुपया भेजिया है, कपड़ा भेजिया है, गूंद गिरी रा, बिदाम रा लाडू भेजिया है। एंगा ने बताईजे, वेने भी खवाईजे हो, और तू ही खाईजे। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, हाँ। तो ए बातां। कई है? चुप चुप ने म्हारी बातां कई हुणे? कई बातां करी मैं? ये बातां। कई है? यूं टुकर टुकर देखे कई मने? चुप चुप ने बातां हुणे। हे भगवान, एड़ी है म्हारी सास। अठे रो माल आपरी बेटी रे घरे भेजे। बेटी ऊं तो इतो हेत राखे और बहू माथे इतो जुलम करे। अरे कई जुलम करियो मैं थारे माथे? बता। हाँ बेटी, मैं थारूं पछे बात करूँ पाछी। हाँ, हमें बोल, कई कहती तू? बोल, बोल। मैं तो ओ इज बोलूँ कि थे इतना जुलम करनी छोड़ दो। अरे केड़ा जुलम करिया थारे माथे? अठे रो माल आपरी बेटी रे घरे भेज रियो। केड़ा माल भेजियो? बेटी रे घरे भेजो। अन कई तू थारे घरूं लेन आई? और हुण ले, म्हारूं ज्यादा लपलप मत कर। आखो दिन देख, जद देखो, जद देखो, लपलप करती रेवे। बेटी रे भेजियो म्हारो माल, म्हारो धणी कमायोड़ो, थारो कोनी भेजियो। थारो जिको अठे हक है नी, इतो रो इतो म्हारी बेटी रो हक है। तू तो आयोड़ी है, वा अठे जायोड़ी है, हमजी? घणी लपलप करनी जरूरत नहीं है। नहीं तो कई कर लेवो थे? कई कर लेवूं जिको बता दूं, कई कर लेवूं मैं। बताओ। तू इतनी लपका क्यों करे? चुप नी रह सके? थारो पीर रो कोनी है, ओ थारे हासरो है, समझी? तो सासू जी, थे भी चुप हो जाओ, थारो भी पीर कोनी है, थारो भी सासरो ही है। अच्छा सुण, हमें तू चुप हो जा और म्हारे वास्ते रोटी लेन आ जा, मने भूख लागी है। केड़ी भूख लागी है? कई रोटी लेन आ? वो खुद री बेटी वास्ते भातो बणायो नी, वो जीम लो बैठ। हमें तू म्हारी बात हुण ले, कान खोल ने, घणी एक ऊंची आवाज में बोल मती, नहीं तो नी थारी ठुकाई करता जेज नी लागेला, ध्यान राख लीजे, पड़ जाला पछे। और हासू जी थे कान, नाक, आंख हैंग खोलन सुण लो। कई हुण लो? हमें सुण, तू चुप हो जा, नी तो म्हारे कने चीपियो पड़ियो तैयार। हाँ। तो हासू जी, हमें थे ही चुप हो जाओ, नी म्हारे कने रसोई में बेलण पड़ियो है, ठूंस दियो नी तो बोलीजेला ही कोनी। ज्यादा मत बोल। वाह, वाह बीनणी, बहुत बढ़िया। थने थारी माँ ओ इज हिकान भेजियो कि हासू यूं लपका करजे, हासू ने यूं धमकियां दीजे ने बेलण बताईजे। हे म्हारा ठाकुर जी, म्हारो बेटो तो इतो सीधो और आ इतनी तेज ने इतनी पंचनी, हिका हिका, हिका हिका म्हारा बेटा ने बदमाश बणा दियो। आखो दिन म्हारो बेटो के तो म्हारी हुणतो, हमें तो आखो दिन झमकू जी, झमकू जी, झमकू जी करतो रेवे। कठा कई करियो म्हारा बेटा रे माथे। मैं तो घणी दुखी होगी नी, सासू जी रो इलाज तो करनो ही पड़ी। हाँ, हेलो, सुणो जी। हाँ, बोलो झमकू जी, बोलो। म्हारी बात कान खोलने सुण लो, या तो इनी घर में थोरी माँ रेवेला, नी तो पछे मैं। और है जल्दी घर आओ रा। हाँ, हाँ। और हाँ सुणो, आओ जणे नी वृद्धाश्रम में फार्म लेता आईजो। क्यों, किण वास्ते? बता तो सही। बता तो सही। मैं बोलूं नी, जितो हीज काम करो, ज्यादा पंचायत नी करनी। क्यों? थोरी माँ रे वास्ते, और किने वास्ते? हैं? अच्छा, तू मने वृद्धाश्रम भेजी? थारी इतनी हिम्मत? मैं म्हारे बेटा ने पाल पोस ने पढ़ा लिखा ने इण वास्ते मोटो कोनी करियो के एड़ा दिन मने देखणा पड़े, एड़ी थारी जेड़ी बहू आवे जिकी मने वृद्धाश्रम भेजे। वो तो सासू जी हमार देख लीजो, कई होवे। हाँ, तो ठीक है, तू भी पछे देख लीजे, कई होवे। मैं भी म्हारे बेटा ने फोन लगाऊं। हाँ। हाँ, हेलो। हाँ बेटा। हाँ मम्मी जी, जय श्री कृष्णा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जय श्री कृष्णा। हाँ, म्हारी बात हुण, तू घरे आव जल्दी, और वो फार्म लेन आवे नी वृद्धाश्रम में, दो लेन आईजे। क्यों माँ? हाँ, दो। दो किन वास्ते? अरे तू आ पछे, एक म्हारे वास्ते, पर थारी बहू मन्ने वृद्धाश्रम भेजे के, तो एक थारी बहू वास्ते ही चाहिए। बिन वास्ते क्यों? कई? अरे ठाली पुली, म्हारा फोन क्यों लिया? मने थे वृद्धाश्रम भेज रियो। हाँ, जब तू मने भेजी तो मैं नी भेजूला। आज तो तू मने भेज दीजे, कल मैं जाऊला नी जण एक वो फार्म है के वृद्धाश्रम रो म्हारे पोता ने देन जाऊला। और पछे केऊला के थारी माँ जद बूढ़ी हो जावे के जो आज मने वृद्धाश्रम भेजी बेटा, थारी माँ ने तू उठे भेजे। थारी भी बहू आवेला, थारे भी बेटा तने वृद्धाश्रम भेजे। रेवण दो सासू जी, म्हारे बेटा ने तो घणे लाड प्यार हूँ बड़ो करूँ मैं, एड़ी शिक्षा कोनी दूँ। हाँ तो पछे कई म्हारे बेटा ने पड़ोसी मोटो करियो? मैं ही म्हारे बेटा ने नी घणो लाडा कोडू मोटो करियो, पढ़ा लिखा ने काबिल बणायो, समझी? म्हारे बेटा ने मैं घणी शिक्षा दिया, तो थारी शिक्षा ले परा ठीक लाग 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 लाग, म्हारो नाम तो माँ माँ केणो भूल गयो। झमकू जी, झमकू जी, झमकू जी। कटे कई है झमकू जी में? ठाली बुली ही काई कन। अब बीनणी सुण ले, ए सब टेम टेम री बातां है। केवे नी, मत कर बहू जोरो न सुई लारे डोरो। आज मने तू भेजी, काले थारी बेटो मोटो होई, थारी बहू आई, थारे में एड़ा रेड़ा करी जिका तू म्हारा पे करे नी, थारी एड़े हाल करेला। जेड़ा बोवाला, वेड़ी थे काटोला। समझी? अरे सासू जी, मैं तो मजाक कर रही थी। थे तो म्हारी माँ हो, थने थोड़ी वृद्धाश्रम भेज। रेवण दे, रेवण दे, हमें मस्करिया मत कर। राम राम, राम सा। देखो सा, जो बेटी आपरे माँ बाप ने अपना समझे, वाने अपने समझन राखे और वाने बहुत ही अच्छो बनाने राखे, तो मैं और सबने कहनी चाहूँ कि जो बहू होया करे, वे भी आपरे सास ससुर व्यूज बनाने राखे, व्यूज वाने अपनो प्यार और सम्मान देती रेवे, तो ही गृहस्थी सही चलेला। राम राम सा। मैं यूं कहना चाहूँ कि जिन तरह आप आपरी बेटी रे में आपरी बेटी ने बड़ी करो, लाड प्यार ऊ पाल पोस ने बड़ा करो, खिलाओ पिलाओ, वीने राखो, यूं रो यूं आपने आपरी बहू ने साथ भी वेड़ो व्यवहार करनो चाहिए। वीने प्यार ऊ राखो, अच्छो खिलाओ पियाओ वीने, हर काम नहीं आतो तो वीने सिखाओ, लेकिन वीने ताना मती दो। क्योंकि जिन तरीके आप बेटी ने राखो तो बहू ने भी वीना माँ बाप यूं रो यूं पाल ने मोटी करे। और सास बहू रो तो एक जोड़ो होवे, ए दोनों गाड़ी रा एक चक्का है, एक चक्को गाड़ी नहीं चल सके जिन तरह, तो सास रे बिना बहू नहीं, बहू रे बिना सास नहीं। ठीक है, सब मैं कहूँ आपरी बहू ने आप आपरी बेटी रे समान ही राखो। और रही बात आजकल रा वृद्धाश्रम ने जावणे री, तो मैं वो सबने कहनी चाहूँ कि एक माँ जो होया करे वा आपरे बच्चा हूँ आ ई आस राखे कि वो बड़ो होवे, वीरी शादी होवे, वीरी बहू आवे और म्हारी सेवा करे। तो हम सबने वो कहनी चाहूँ कि आप सब आपरी बहू ने यूं राखो ताकि सास और वणे बहू दोई एक मिलन रह सके और वणे बेटा रे भी। तो बेटा ने जो होया करे वो बहू री बातां रे में नहीं आणो चाहिए और माँ ने माँ समझन खने राखनी चाहिए और वृद्धाश्रम नहीं भेजनी चाहिए। तो मैं आप सबने कहनी चाहूँ कि माँ ने कदे भी वृद्धाश्रम भेजने वास्ते मजबूर मत करो। जय श्री कृष्ण। जय श्री कृष्ण।